अड़ो मुसलमान वही न खण बंदूक मार मुखे छो त मां मीरा जी जवान धी जो लाश कुल्हनि ते कोन खणी सघंदुसि। मीरा मरंदी, दिलावर बि मरंदो, पर जेकॾहिं टियों को विच में आयो उहो बि मरंदो। ओए भली वो मुंहिंजो सॻो भाउ पलियो छो न हुजे? जेकॾहिं मीरा तुंहिंजी सॼी धी हुजे हा त छा तूं ईअं सोची हा? पर तोखे त धी जो औलाद ई कोन्हे, इन करे तोखे धीअरुनि जो क़दुरु ई नाहे ऐं इन करे तूं धीअरुनि जे दर्द खां नाशना आहीं। वॾा वॾा तूं कुछ भी कर, कुछ भी सोच, पर हिन अंदर में पड़ंदड़ बाहि खे तुंहिंजा ये जज्बाती जुमला विसाए नथा सघनि। होश कर हाशिम, होश कर, किथे ईअं थिए जोश में अची वो अहिड़ो कुधो कमु करे वेई जैसा तोखे सॼी उमिरि पछताइणो पवे। तकड़ खां सोच वीचार बहितर आहे हाशिम। दिलावर के अदा अदा करण वारा अज तू पंहिंजी भाईटीअ ते शक थो करी। हैफ़ अथई हाशिम, हैफ़ अथई। तो छा ॾिठो मीरा जे मथे तां पोती बि सिरकियल कान हुई। खिलण ॻाल्हाइण ख़राब ॻाल्हि न आहे हाशिम, जो हिन मामूली ॻाल्हि तां माण्हू मारजनि। हिकु चक्कर मां सरदार साईं सां मिला, ओए दिलावर बि मरंदो, मीरा बि मरंदी। सरदार साईं मूंखे सूमर ॿुधायो त शमीर पंहिंजे साथियुनि सां गॾु असांजे ॻोठ में अची रहियो आहे। मां जीअं ई पंहिंजी संगत वठी उते पहुतुसि, शमीर वारा मीरा खे घेरे बीठा हो ऐं मुंहिंजनि साथियुनि शमीर जे साथियुनि मथां कब्ज़ो करे वरितो ऐं मीरा खे गाह वारो ॾाटरो हथ में हुयो। शमीर जॾहिं घेरे में अची वियो त मीरा हुन ते उलर कई ऐं शमीर भॼी वियो। ऐसा हुनजी बुज़दिली ते खिली रहिया हुआसीं त ओचितो हाशिम भाउ अची त पोइ इन में परेशान थियण जी कहिड़ी ॻाल्हि आहे दिलावर? तूं परेशान छो पियो थी? मूंखे लॻे थो त का ॻाल्हि ॿी आहे। सरदार साईं दुख हिन ॻाल्हि जो अथमि त हाशिम भाउ मुझे मथा शक कयो ऐं मीरा के कीलींदे मूंखे चवंदो हुयो त तूं कारो ही, तूं मुंहिंजी दोस्तीअ जे मथां दाग आहीं। सरदार साईं हाशिम मीरा के मारे छॾींदो, मीरा के हाशिम खां बचायो। दिलावर मूंखे मीरा जे किरदार
ऐं तुझी वफ़ा ते को बि शक नाहे, पर हाशिम जे अंदर में जेका शक जी चिणक आहे न, उहा मूंखे कढणी। सरदार साईं, हाशिम मूंखे चङी तरह सुञाणे थो, पोइ बि हुन मुंहिंजे मथां शक कयो। ॾाढो दुख थियो। शक न पर पक अथम। मां बि माण्हू जे मटिजण में देरी केतिरी थी लॻे। दिलावर, दुख इहो अथम त तो मुंहिंजी इज़त ते हमिलो कयो आहे। तूं मुंहिंजो कारो आहीं। तोखे मारे तूं चई रत सां पंहिंजी इज़त ते लॻल दाग खे धोईंदुसि। बाबल साईं, हिकु दफ़ो मां हिन सां हिसाब किताब पूरो करे वठां, पोइ भली तव्हां मूंखे मारे छॾिजो। जेकॾहिं मुंहिंजे मौत सां तुंहिंजे अंदर में ॿरंदड़ शक जी बाहि विसामे थी, हाशिम बा हलाए गोली मारे छॾ मूंखे। देर संभाल अचई जी। खबरदार हाशिम, जेकॾहिं दिलावर खे रहंड बि आई न त पोइ तोसां घटि न थींदई। मां चवां थो हटी परे थी सरदार साईं। ही मुंहिंजो दुश्मन आहे। हिन दोस्तीअ में दगा कई आहे। अहिड़नि मुनाफ़िकनि खे हिन धरतीअ ते रहण जो को हक़ नाहे। मां दिलावर जी ठाल बणिजी बीठो आहे। हलाए न, हलाए हथियार, हलाई छो नथो? बेअदब, गुस्ताख, निकिरी वञ मुंहिंजे ॻोठ खां। निकिर मुंहिंजो था कर। हल त हाली हितां वञा थो, पर हिनखे मारे तुंहिंजो ॻोठ पोइ छॾींदुसि। जेसि ताईं ज़िंदा आहे ही ॻोठ कोन छॾींदुसि, कोन छॾींदुसि। ससी, चाचो हाशिम एॾो अंधो थी वेंदो, इहो त मूं कॾहिं सोचियो बि न हुयो। मुंहिंजी इज़त ऐं शराफ़त जा कसम खणण वारो चाचो अॼु मूंखे खिलंदे बि नथो ॾिसी सघे। मुंहिंजे खिलण खे गार थो समझे। ज़रूर कंहिं चाचे जा कन भरिया आहिनि, न त चाचो त अहिड़ो कोन हुयो। अदी, चाची ज़रीना खां सवाइ ॿियो केरु हूंदो चाचा जा कन भरण जे लाइ? मूंखे मौत क़बूल आहे, पर इन ज़िलत जे मौत खे मां कॾहिं बि क़बूल कोन कंदसि। जेकॾहिं मरणो ई आहे त पोइ ज़िलत जो दाग खणी छो मरां? उजरो मन सभिनि जे आॾो आया करे पोइ मरंदसि। मां मौत खां डिॼण वारी न आहियां। ससी, मां को गुनाह नाहे कयो। अदी, मां तोखे मरण कोन ॾींदसि, मां तुंहिंजे लाइ विढ़ंदसि। जॾहिं मर्द पंहिंजे हक़ जे लाइ विड़ी सघे थो त पोइ औरत छो नथी विड़ी सघे? अदी मीरा, तूं अकेली नाहीं, मां बि तोसां गॾु आहियां। ससी, ससी ॻाल्हि रुगो मुंहिंजी नाहे, पर उन्हनि सभिनी मासूम छोकिरियुनि जी आहे जेके मर्दनि जे शक जे बाहि में सड़ी मरी वयूं, ऐं मां बि मरी वेंदसि। तॾहिं बि ॿियनि जे लाइ सोजरे जी लाट ठाहे वेंदसि। असां औरतूं ज़रूर आहियूं, पर कमज़ोर न आहियूं। ससी, तूं बि ॾिसजांइ, जेकॾहिं चाचे मूंखे उफ़ बि चयो न त मां बि सिधियूं ॿुधाईंदीसांसि, छो त मां बेगुनाह आहियां ऐं गुनाहगार जो मौत हरगिज़ क़बूल कोन कंदसि। अदी मीरा, आखिर हे मर्द असां सां एतिरो वेल छो था विहारे? असांखे न ई खिलण ॾिनो थो वञे, न ई रोअण ॾिनो थो वञे। ससी,
प्यार करण या न करण इहो मुंहिंजे अख्तियार में न आहे। ससी जेकॾहिं मूंखे दिलावर वणे थो त हिन में मुंहिंजो ॾोह न आहे। अदे तूं दिल चाहे कर, न तोखे कुछ थींदो न ई अदा दिलावर खे ई कुछ थींदो। गुलामो मेहमाननि जी ख़िदमत कई थई या मां तकलीफ़ कयां? दिलावर साईं शेरू ऐं खेरूअ सां टे चार पाणी कया अथम, पर चवंदा आहिनि 100 धक सोनार जो 1 धक लोहार जो। दिलावर साईं असांजे मार जो हिन ते असर ई नथो थिए। 1 धक तव्हां ॿिनि खे हणी कढो, मता वञी बंगुल खे मयार ॾियनि। न दिलावर असां ते गुलामो जी मार जो ॾाढो असर थियो आहे। तव्हां तकलीफ़ न कयो, असां बंगुल खान खे मयार कोन ॾींदासीं। दिलावर सुठो न वेंदे मूंखे मारे छॾ। जे मां आज़ाद थियुसि त पोइ बस देसी ताईं तौबा न कंदे न, देसी ताईं कोन छॾींदो सां। हाणे या त तौबा कर, मुंहिंजे पेरनि ते किरी माफ़ी वठ, रात ॾींहं मोचड़नि में हूंदे। दिलावर मुंहिंजी तौबा, मूंखे माफ़ कर दिलावर। मरंदे मरी वेंदुसि पर आन न मञींदुसि दिलावर। गुलामो सचो आहीं, तुंहिंजी मार जो हिन ते असर कोन थियो आहे। मगन जी दिलावर साईं। वञो 30-40 खबड़ जा चबुक पटे अचो। अॼु शेरूअ खे ॿुधायां त कोड़ा कीअं लॻंदा। मगन ख़बर अथई न, कोड़ा पुठीअ ते लॻंदा आहिनि चमड़ी लही वेंदी। उपती खलल आहे छा दिलावर? पर आन न मञींदुसि। ये मोचड़ा मारूं खाई त वॾो थियो आहे। शेरू ज़िद न कर, तूं पाण बि मरंदे मूंखे बि माराईंदे। मूंखे मौत क़बूल आहे पर दिलावर खां माफ़ी कोन वठंदुसि। शेरो तुंहिंजी दिलेरीअ जी ख़बर तॾहिं पवंदी जॾहिं चबुक तुंहिंजी पुठीअ ते विझ जीअं लॻंदा। मंज़ूर? जी दिलावर साईं। अञा बीठो? वञो वञी चबुक पटे अचो।
वैसे वो साईं दादा लाइ केॾी महिल फरार थी वियो। छा थो बकी जानू साईं दादा तव्हांजी क़ैद मां फरार कीअं थी वियो? असांखे त ख़बर ई न पई अलाए कीअं साईं दादा भॼी वियो। धूड़ पई अथव मुंहं में। इहो हिकिड़ो ई मोरो हथ लॻो जेको इन मासी शमशाद जे राज़ तां पर्दो खणियो। बसि रेस ग़लती थी वई भाउ। ओड़े त पोइ त बि छा थो करीं? वञ साईं दादा खे ॻोल्ह। हा रेस वञा थो। ओड़े त पोइ वञ न वञ। शमीर मूंखे ज़मीन जी परवाह न आहे। कावड़ रुगो इन ॻाल्हि जी आहे त शाह ज़मान मुंहिंजी बेइज़ती कई। मामा साईं ग़लती असांजी आहे। असां तकड़ करे चाचे शाह ज़मान सां विड़ियासीं उन जे करे असांखे शिकस्त। न असां वटि शेरू आहे न खेरू आहे न वरी का ज़मीन असां पंहिंजी वापसि कराए सघिया आहियूं। मामा चाचो शाह ज़मान न रुगो असांखां ज़मीन खसी वियो पर पंहिंजो दांत बि खटाए वियो। हाणे मां बि सोचे धके तोरे शाह ज़मान जे मथां हमिलो कंदुसि। अहिड़ो हमिलो कंदोसांसि जो सॼी उमिरि यादि कंदो। न रुगो डांद ऐं ज़मीन वापसि कंदासीं पर हुन खां हुनजी ज़मीन बि खसींदासीं। मामा साईं हिन दफ़े तकड़ नाहे करणी। रिथाबंदी करे पोइ अमलो कंदासीं। सम्झई कोन सम्झई? हा भाणज नांग बि मारींदासीं लठ बि पचाईंदासीं। ऐसा वॾे जो कर ख़बर आहे चर हे कहिड़े जवान खे वठी आया आहिनि? ऐसा वॾा कटे धाड़े लाइ दिलबर नामी गिरामी नते 7 लख नाम रखियल आहे हुकूमत जो। नया खून पितलनि रेस वॾा। भली भली करे आए जवान। मां तुंहिंजो ज़िक्र शेरू जे वातां ॿुधो। अॼु तुंहिंजो दीदार बि थी। रेस वॾा शेरू ऐं खेरू मुंहिंजा जेल जा संगी आहिनि। जॾहिं आचार मूंसां हवाल कया तॾहिं संगत जी सार लाणे मां हलियो आयुसि। सभ खां अवल मूंखे शेरू ऐं खेरू खपनि। ऐं ॻाल्हि ॿुधो जेकॾहिं तव्हांखे दिलावर रस्ते में मिली वञे त हुनजो सिर सिसीअ खां धार करे छॾिजो। ऐसा वॾा असांखे हुकुम कयो तव्हांखे पहिरीं कंहिंजो सिर खपे? दिलावर जो, हाशिम जो या सरदार जो? टिन्हनि जो। इन्हनि टिन्हनि जो मूंखे सिर खपे छो जो इन्हनि वॾो गंद कयो आहे। जॾहिं मूंखे बुल मिलियो न सभिनी जा लाश खणी रेस तुंहिंजे अॻियां रखंदुसि। बस मां तव्हांखे चयो न सभ खां में मूंखे शेरू ऐं खेरू खपे त बस